किसे टेम चौकटे का पैंडा छोड़ दिया कर। ईब टेकी दो पतंगी, ईब तन्नै कह दी। तो तन्नै न्यू बेरा सै ना, भैंस ब्याण ताळ सै, उसकी रुखाळी भी करणी होया करै। ये पतंगे ओड़ै गेर ले रे, ओड़ै बैठ के पी ले रे, दो आदमी और भी आवैं रे, सुथरा लागै रे, इस घर में तो एक कोनी लिकड़ै। तो चल्या जांगा। कोड बरे? ईब तो तू आई ए सै, थोड़ी देर पर चल्या जांगा मैं, के पर मिली पड़ै सै? ईब तो मैं आई सूं, तै जाइए 6 घंटे पाछे, फिर तन्नै कोई और मिल जाएगा, तासां के ऊपर बैठ जाएगा, और तो तन्नै कोई काम कोनी। मैं भी तन्नै काम की कोनी कहंदा, तू तो खामखा टूटै है। दो दो बहू आ रही हैं, आप कर लेंगी, क्यों आगा लिया करै सारा? अच्छा, दो दो बहू आली देख ले, इब तो ये भांडे साफ कोनी होए सै, और काम कोड बर बणेगा 12 बजे। अरे इसनै कह सै, थोड़े काम हो जाएंगे इस बहू नै। अरे धार डोकी के, सानी भी आ गेरै सै, घर का सारा करै सै, वा तो बैग टांग के जा सै, अपणे साथ ना जा सै। इब उसका कदे टिप्पन पैक करणा पड़ै सै, कदे चीनी में चाह कोन्या, कदे फलाणा कोन्या, धकड़ा कोन्या। इस नाट दे बहू नै बेचारी सारी नै। सांस ना फूलै, आराम तै बता दे। के कह सै बैग टांग के? उस बैग के कारण काम चाल रह्या सै, ना किते ना आड़ै तमाखू का पूड़ा पाटै हेर नै, ठीक सै? अच्छा। हाँ। बैग के सारे सा, और तो काम करदे कोन्या, एक वा ए कमावै सै। तो वा ए कमावै फिर, इसमें के हुआ सै? या बहू काम कोनी करदी, बता दे। के काम करै सै? पाछा का घाम लाग ले जिब तो सुत्ती उठै सै। म्हारी टेम थी, 4 बजे सुत्ते उठ्या करदे, जिब पीसणा पीस्या करदे, पाणी ल्याया करदे। के काम सै इब? दो गोबर के चोथ के रे, क्या इस आड़ी ने न रोवै सै खामखा। या जिस दिन काम ना करेगी ना, सारे की आँख हरी हो जाएंगी। जाऊँ मैं। हाँ, चल तो जाइए, फिर एक काम है। के? मैं न्यू कहूँ, 1000 रुपये दे के जाता हूँ। रुपये? हाँ। मेरे धोरै कोनी एक भी रुपया। तेरे धोरै रुपये कोनी? ए, सारी बार झूठ मतना बोल्या कर तू। कितना आवेंगे? कल 1800 रुपये लिए थे तन्नै। अरे फिर 1800 रुपये लिए थे, मन्नै कौन से राख लिए? वा तेरा फूफा नै ले लिया उसनै, मोटर संभालनी है ना। हाँ, जी तो उसकै आग लगा दी, चलाए जा है, चलाए जा, ऊपरली टंकी खाली पड़ी सै। या आग भी थमनै लाई होगी, ना तो मैं मोटर का खटका बंद करण आंदी, ना मैं चलाण आंदी। ठीक है, आग तो थम लाए जाओ अर बुझाए जाऊं मैं, कित कित के कुएं भरूं मैं थारे। अरे तो घर में रहांगे तो सारे काम सैं हमनै, ठीक सै, नहाण नै रै, धोण नै रै, इब आड़ै सिड़दे हांडी जावां। ना सिड़दे क्यां नै हांडे जाओ, तन्नै तो आ रह्या सवाद अक लुगाई के टुकड़्यां पे पड़ण का, आप तो कुछ काम धंधा करणा कोन्या। इब मैं आगा आगा कर कर के दिए जाऊं, न्यू पूरा ना पट्या करै। मैं न्यू कहूँ चुप हो जा, ब्याह के ल्या राखी है। फिर ब्याह के ल्या राखी, इसका मतलब न्यू थोड़ी ना है कि आगा आगा तू तो बरते जाइए और मैं सारा दिन बाहर भाटा बळिया होंदी हांडे जाऊंगी। अच्छा, इस घर में रहण नै जगह दे राखी, ठीक सै, खाण नै टूक देण लाग रे, बड़े बड़े तन्नै मिलण लाग रे। ओहो, मतना करै। यो तो घणा बड्डा स्यानी कर दिया। आदमी दोनों जणे कमावैं नी घर में, जब भी काम बड़ी मुश्किल तै चाल्या करै, अर मैं एकली करण आली, रे किमे शर्म आणी चाहिए तन्नै। अरे शर्म तो मन्नै बहुत आवै है, जिद्दे मैं काम पे कोनी जांदा। शर्म? हाँ, अगर न्यू कहेंगे लोग, तेरी बहू रै कम तै कम भी 60,000 रुपये ले आवै तनख्वाह के, अर मैं उड़ै दिहाड़ी करण जांगा, शर्म की बात तो या है। हाँ, तन्नै तो घणी शर्म आवै है, या शर्म तो मेरै कोन्या रह रही। मन्नै तड़कै जाणा पड़ै रै, सांझ नै आके बड़ूं मैं, माड़ी बहुत ही तो सोच लिया कर तू। अरे माड़ी बहुत नहीं, मैं बहुत सोचूं हूँ। अर सोच के नै आड़ै बैठा हूँ, जै किते कंपनी में लिकड़ गया, तो फिर के लोग के कहेंगे, देख रै, देख, वा नौकरी आली मंजू, उसका लोग सै, अर देख ले कड़ै धक्के खांदा हांडै है। तो मैं तो तेरी इज्जत खातर नै सबके मैं आड़ै छोड़ दूंगा। मेरी बात सुण, काम कोए छोटा बड्डा कोन्या होंदा। अर ये जो लोग भोंकै हैं ना, ये बोरी कोनी गेर के जांदे रै। ध्यान ला के काम कर लिया कर किमे। तू तो बावली बात करै है, छोटा बड्डा काम क्यों कोनी होंदा नै? ठीक सै, एक तो इंजीनियर हो, एक हो चपड़ासी, तो छोटा बड्डा ना होंदा। अर तू बात सुण, जै तू लेट होवै है, तू 1000 रुपये दे, तावली सी। मेरे धोरै ना है पैसे। Our new बता, तन्नै चाहिए क्यां में 1000 रुपये आज? अरे भली लुगाई, अरे मैं मर्द आदमी, तू एक बात बता, सारा हिसाब किताब दूंगा के तन्नै मैं, अक या चीज ले आया सूं मैं, ये भी यो करके आऊंगा, ठीक सै? मेरी बात सुण ले, तन्नै 1000 रुपये देणे पड़ेंगे। सुणदी होगी भीतर, देख तेरा नंदलाल पैसा की भीख मांगै सै, अरे थोड़ा घणा काम यो भी कर सकै सै। फिर तू सिखा ना तेरी औलाद नै, मन्नै के कहवै सै? यो तन्नै सिर पर धर रखा सै। अच्छा। जमा भिखारी बणा राख्या उन्नै तो। क्यां का बणा लिया? फिर करै कर काम में, क्यां नै भिखारी बण्या करै तू? बेटी, इसनै काम मिल ना रह्या, मिल जाएगा जिद यो कर लेगा काम। अर कोनी जिद्दे मांगै तेरे पै, दे दे लाडो। दे दे 200-400। 200-300 ना मांगता माँ, अर तीसरे दिन का काम है, पूरे 1000 रुपये मांगे है, यू कित तै देऊं? अर बैठा भी गलत माणसां में, मेरे तो पूरा यकीन है, पक्का सट्टा खेलता पाया होगा। ना ना बेटी, इसा बुरा काम तो मेरा बेटा नेड़ा भी कोनी बैठै। तू किसी बात करवा रही सुबेरे सुबेरे? माँ इतनी सादी ना बणै, अर मन्नै होवै वार, खामखां तड़कै लाग गया दिमाग खराब। ये तो 100 दे जा रे। टिफिन तो ले जावै है। हाँ भाभी, भाई देख के पूरे। ठीक है, टिफिन तो ले जाए। हाँ, तन्नै कर दिया बात तैयार? तो कर राख्या, माँ नै कही थी कि भूखी मरेगी सब। हाँ, तो ठीक है या बात भी। सारे दिन ओड़ै ड्यूटी करेगी, भूखी मरदी करेगी। बाबू, किराया दिए, किराया दिए। वो कान्हा के कह था, भाई पाणी लगाऊं हूँ, ट्यूबवेल धोरै बैठ जा, 500 रुपये दे दूंगा एक दिन के। उसके धोरै कौन बैठेगा, इन जन पैसे दे दे इसनै भाड़ा के, ज्ञान की पुड़िया। ए माँ, पुड़िया। 500 रुपये की दिहाड़ी मैं करूंगा, हैं? 500 रुपये थोड़े आज के टाइम पे। बेटा, कोई बात ना, फालतू ना मिले इतना, इतना कर ले, के बात होगी? आदत खराब कर रखी सै। के आदत खराब कर दी? तू तो बोल रहा है ना। आ गया आप खेत में तै? ना, खेत में हूँ मैं तो। या तो आत्मा हांडै भूखी बेचारी। अरे रोटी पाणी की मन्नै भी तो जरूरत होगी। तो तड़के कहूँ तो थी खा के चला जा, तू भी बिना खाए चला गया, ना दूध पी के ना गया तड़के। अच्छा, यो काम है मन्नै, सवेरे आड़ै थारे धोरै जीमण लाग जाऊं, फिर खेत का काम संभालूं, बण गया काम? तो मन्नै थोड़े काम हो जांगे घर में, मन्नै चाव मारा है, जद का सांस कोनी आया मन्नै। तन्नै सांस आवै भी कोनी, क्योंकि तेरे हाथ में बरकत कोनी। नीत लगा के तन्नै काम नहीं करणा, नू तन्नै देखणा नी, यू काम किस टाइम बणेगा और यू किस टाइम बणेगा। तू आड़ै गाबा ठाए खड़ी, के बात है? तो माँ दे के गई है, अक मंजू के लत्ते हैं धोण के, हो रे धो दे। इब कसणा पर तो उठी हूँ, रोटी टुका करे, झाड़ू बुहारी करी सारी, घेर का करके आई। एक बात बता, ये गाबे तू क्यों धोगी? तू उसकी कौन नौकरानी है के? तो वो ड्यूटी करे है, तो और कौन धोवेगा? फेंक दे साले ना, कौन लगाणी हमने? ड्यूटी वा करे तो तनख्वाह वा ए भरता है। तो भरता है तो या बात माँ नै समझा ना, मन्नै क्यों लाग रहा कहण, मन्नै ना धोए पाए तो मेरे आके ना जी नै घलेगी वा। आहो घलेगी जी नै, माँ जी आए बात करूंगा। एक एक ऐसा काम कर ल्यो, अगर जे कोई जमींदारा करे ना, उसका गैल एक आधा साथ जरूरी है, नू कोनी वो एकला ही हांडी जागा। माँ नाटगी खेत में जाण तै, न्यू बोली आप खा लेगा खेत में तै आके नै, कोई जरूरत कोनी जाण की। इब न्यू बता दे, मन्नै तेरी माँ की बात माननी है कि नहीं माननी है? जब ना मानू है तो फिर तू न्यू कहवै माँ की बात मानती कोनी, और इब जब मान ली तो तू मेरे सिर पर चढ़ रहा है। तन्नै सात फेरे किसके गैल ले रखे हैं? तेरे बाप नै किस्ती घाली तू, हैं? तेरी गेला घाली और सात फेरे भी तेरी गेला लिए हैं। तो फिर मेरी मान ले तू। तो तन्नै भी मेरे तै याए बात कह रखी है, मेरी माँ जी ढाळ कहवै, ढाळ काम कर लिए, शामी ना बोलिए। चुकर देगा मेरी मरा गई या तो। तेरी आगी मरे, मेरी कुछ कोनी मरा रही है। क्या की मरा रही है? तन्नै अपने तो ठोक लिया उरा करना है। ना खाया इतनी मैं ही भूखी मरूं। क्या के मरा फिर? हाथ पकड़ रखे किसे नै? तो काम में भी सांस कोनी आया मन्नै। काम में सांस कोनी आया। कहने, इब न्यू सोचू थी तो आज दे दो दाग ने, और खेत में तेरी रोटी लेकर जाऊंगी, मेरी तो कोई समझदा है कोनी। आज रोटी पाछे खाई जाएंगी, पहला जवाब लिया जाएगा कि हम इस घर में नौकरी करां हां, अक अपनी जिंदगी जीवां हां, कि इस घर का म्हारा भी किमे हिस्सा सै, के सौदा यो? हाँ, इब माँ न्यू सोचेगी, बहू धोरै गया होगा, उन्नै कान भर दिए होंगे, हैं? माँ घेर में जा रही है, वा भैंस ब्याण हो रही है, बाबू और माँ उड़ै हैं दोनों जणे। कोई बात कोनी है, उड़ै जाऊं मैं। अब मन्नो लिकड़ गी तड़के, अर तेरे भाई का बेरा ए सै, नून ते नून गट्टे बढ़ान तां हांडे जा है। इब लत्ते धोऊं, कोन धोऊं? मौज होगी, भैंस ब्यागी अर काटड़ी ले आई देख। काटड़ी ले आई, आगे का धन हो गया। अर एक बात और सै, पी पी के यो थैली आला दूध, मैं तो न्यू कह दे, ओत गई जम्मा, नासां काढ़ गई थी। ये तू निकड़ू दूध पिए। निकड़ू कोनी, चाय ढंग की मिल जाए ना, उससे मैं निकड़ू दूध सै, कड़े दूध तो भावै सै। ले ढंग तै धो ले, साबण ले दूं के? अरे नू ही धुआ दे, नू कर। वो पांच चार चुगड़े घर में धरे होंगे, चुगड़े, और वो मड़े उन पर धरे वहां पीर पार पे। ठीक सै? रहण दे धर। रहण दे के धरया करे। बन गी सारी सलाह। अरे किमे मेरे कानी में देख ल्यो। अरे के हो गया? भैंस ब्यागी, पाडी ले आई सै। तो फिर के ज्ञान करेगी? एक और मजदूरी करनी पड़ेगी फिर इबे। क्यों? और तो कोई काम का हाथ लगावे कोनी। सारे करे हैं भाई, क्यों रोणी आ रहे हो? अब बाबू एक बात, 12 बज रहे हैं और खेत में नू के जा रहे हैं भूखा बाणा, एक चाय की घूंट लाग रही वैसे। तो मैं तो भैंस धोरै था भाई, इसके धोरै भी कोई रहवै। फिर भाई के जुलम हो गए, जब घर नै आके टूक खा लिए तो। अर बहू नै तो मैं नाटी थी, माँ बेबे हम तो आड़ै खुंड जावांगे, घर का भी तो कोई काम करेगा। खेत में काम चल रहा है, अर उरा काम चल रहा कोनी यू, अक एक कबार सारे बैठे रहोगे तमे। नू बता दे बे माँ, वा बोड़िया सवेरे काख में बैग टांग कर लिकड़ जा है, किमे काम का हाथ कोन लगा सकती वा? अच्छा, थमनै तो सारे नै उस बोड़िया का बैग दिखा सै और किमे कोन दिखता। वो महीना वाला दिन गेडी ल्यागी दे वा, किसे नै कोन दिखती। तू उनके खर्चे पाटा भी, मन्नै तो कदे 5 रुपये ली नहीं। किसके खर्चे? पूरा घर का खर्चा ठा रही है वा। के मंगाओ तू? के? के कोनी आंदा चूल्हा खा के? आज भले खाद के दे दे, आज बीज के दे दे, सारी तनख्वाह न्यू ए जा उसकी तो। अच्छा, फिर म्हारे आली फसल तो न्यू जाए फिर किड़िया? छठा महीना में आवे सै तो आवे है, ना तो इब राम किमे कर दे पट में, किच्छा भाई, सब किमे पट्टी कितनी में कह ले, इसनै ना बहू की मेर लेणी सै। या बात मैं भी रोऊं था। ठीक सै। सारा हिसाब लगाण लाग जू, दूध पीण री कट कट है, 2 लाख रुपए तूड़ी गेर रखी है। बस, वा तूड़ी दिख गई तन्नै 2 साल में, और किमे कोनी के सै। न्यू फूंक लाग रही सब क्यां कै। तो इतना ऊंचा ना कूद्या कर बेटा, तो नीचे रह के बात करया कर। रुक जा, क्यों कळ्या करो सो? उस बहू नै ना ड्यूटी पर देश जा सै, कौन कौन जांदा? वा रामस्वरूप कै बहू लाग रही सै, वा मास्टरनी। मन्नै बेरा सै। हैं? आगरी गोबर गाबर पाथ पूथ के सारा काम करके जिब जा सै। तू रहण दे, ठीक सै, घर में कोई कोनी जिब जा सै, उसनै दिखै सै करण आली। पाछै के करै है वा? कचरिया बातें लगावै है वा। देख ले भाई। लंबे लंबे हाथ मारा नहीं है, अच्छे कोनी होंदे। तन्नै एक तो वो बिगाड़ के धर दिया घरां। के बिगाड़ दिया भाई? के बात है? किसका डाका मार लिया वे? ये ले भाई, सही है काम है बाबू इनके तो। तो मिलेगा ओड़े करेगा। और फिर एक आधी बार उसनै भी घाल दिया कर छोटणे नै, इसे रसी मेरे सब की में बेचारा का। बस सारा वो है बादशाह, काजी कचहरी पड़ी हो, मैं पा रही थमनै पद्दू। तो बिगन की जड़ तो तू, 20 किल्ले खेती करण ला रहा हूँ, 1-2 किल्ला कोन बो रख्या। 20 किल्ले खेती, नाम नाम सुण्या तो ना, के हो सै 20 किल्ले खेती में, 2 किल्ले के दाणे हो सै। अच्छा। म्हारा भात अंदर धर के। बाबू एक काम कर ले तो, इब काले गेहूं, दाणे, तूड़ी सभी किमे नू का नू मंडी में जागा, अपने आप वो तनखाह आली मोल लियावैगी, आप फेर बेरा पाटेगा कितनी खर्चा हो है। मन्नै बेरा सै बेटा, तू कोनी बोलदा। तेरा मैं लाल लत्ता आली बोलै सै। उसका शिकायत। अरे भाई, कितना है माथा मार ले, इसनै तो ओड़े बोलणा सै। क्यों? उसका तो कोई काम कोनी, ना घर के काम बस के। इन कामां में तो फरवट सै जमा। फरवट सै। रांडी मांडी ऐसे कितने करवा लियो, उसमें मन्नै तो कदे यहाँ आए कोनी। बढ़िया है। ये ले। बढ़िया, बढ़िया। उस पार्टी नै है ना, चुक्का दे दे तेल का, आड़े तै न्यूए चलेंगे रांडी रोणे। वो खोलन तो संभाली कोन जांदी, आड़ा लाग्या था। अरे भाई। वो खेत में एक जणी की और जरूरत सै, वा रोटी पाणी ले जाएगी, गेले हाथ बटवा देगी, मान जाओ, खेती दूंगा छोड़, थारी डीड लिकड़ आऊंगी। अरे भाई, दिहाड़ी लगा ले रे, लगा ले दिहाड़ी। या खोला भी ऐसा ना, इसके ऊपर धंधा बरसण लाग रहा है। ठीक सै। ठीक सै, कोई तो राजी होया करे, घर में धीणा हो गया, सही हो गया काम। वो घर ना जाके चूड़े रहते पांच एक, जा। और फिर किसे की भूखी गाय हो तो उसनै टिकड़ा मिल जा, वो भी देगा आशीष तमनै। जा, वो पाडे नै करवा दे, रोटी टिकड़े मैं घलवाऊं हूँ। बस तम तो रोटी टाइम पर ना मिलो, जिदे लाग जा खाऊं पाड़ू करण नै। उस बाड़ी में स्प्रे नहीं बण्या ना, वा काली लाल सुंडी आ जाएगी, फिर स्प्रे मन्नै प्या दे, हाँ। सारे काम ठीक हो जाएंगे, मैं से दूं थारे। अच्छी बात कर लिया करना। कर राखी है, चल। ये औलाद लियो, औलाद के नाम सही है। अच्छा ए माँ, काल आऊंगी के देखण ताईं? ना माँ, छोरा तो सुथरा है। नीलम नै फोटो भेजी थी मेरे धोरै, जब देख्या था। हाँ, वा बतावै थी, एक बैंक में लाग रहा है। तो माई, मैं क्यूकर आऊँ, नू बता, आड़े भी तो इतना काम हो जा है। देवरानी का तन्नै बेरा कोन्या माँ, तड़के जा लिए झोला ठा के नै। ले, छुट्टी तो मारे इसकै है, पर मेरी सासू ऑर्डर देवेगी ना, जब कार्रवाई होवेगी। ठीक है, तो पूछूं मैं मेरी सासू तै, फिर बताऊं। थारे जमाई की कोन चालदी माँ, आड़े तो ऑर्डर पास होंगे ना, जब बात बनेगी। ठीक सै, मेरी माँ तै बात करके ना तन्नै इब्बे बताऊँ। ठीक है माँ, हाँ, कोशिश करूँगी आण की, मन्नै ही बेरा है, बेबे नै देखण ती आवे है। चल ठीक है, बताऊँ। माँ कड़े है, घेर में तो नहीं जा रही है। आ रही है। माए! के सै? वो न्यू कहूँ थी माँ, मेरी माँ तै बात हुई है। कई दिन पहले बताऊँ नहीं थी, एक मेरी बेबे के रिश्ते खातर बात चाल रही है। हाँ, करया था जिक्र। हाँ, तो एक जगह ना सूत सा सद्या है, वे कल देखण ती आंदे होंगे मेरी बेबे नै। फिर अच्छी बात सै, देख जाएंगे। देख तो जाएंगे। मेरी माँ न्यू कहवै थी, बेटी मैं जमा एकली हो जाऊंगी, तू भी आ जांदी, किमे काम में सहारा लाग जावे। तो बेटी तू न्यू कोन बता दे रे, न्यू कह म्हारै भैंस ब्या री सै अर खेत में काम चाल रहा सै, कोनी आया जा माँ। तो एक दिन की तो बात है माँ, तड़के जाऊंगी, सांझ नै उल्टी आ जाऊं, एक दिन की मंजू छुट्टी मार लेवे। अच्छा, मंजू की छुट्टी मरवा दूं? तन्नै बेरा सै ना, तनख्वाह कटेगी। अर देखणे तो आवैं सैं, कोसा ब्याह सै, ब्याह में चली जाइए। तो माँ, देखण आवैं तो चार पांच जणे आवैंगे, रोटी टुक्के का भी हो जाएगा। तो कुणबा कबीला कोनी, चाची ताई कोनी, अक तै सै ओड़ै, तेरे बिना ओड़ै काम अटक रहा सै। घर आले तो काम तो संगवाए कोन जांदे नै, पीर में जाके आफड़े मारै सै। ठीक है माँ, कह दे। नाट जी, न्यू कोन टेम। ठीक सै। बना लिया बता गबारा सा मुँह, नाट दे के साथ, इन्नै तो कहंदे साथ हाँ भर लियो, फिर तो ये खिलू खिलू रहेंगी। आड़ै अपना काम कोन दिखा नै। दिमाग खराब ना करया कर, ठीक सै? मैं कोन्या लेके जाऊं, जब कह दी ना। ना लेके जाऊं। क्यों, मेरी ससुराल ना है? फिर ससुराल आज बड़ी याद आ गई तेरै। ए, के हो गया मंजू? माँ, मेरी माँ की तबीयत खराब हो रही है, मैं फेट कै आऊँ हूँ। बेटी, के हो गया तबीयत नै? खांसी जुकाम हो रहा होगा, ले लेंगे गोली दवाई। ना माँ, घणा हो रहा है मेरी माँ कै। अर के होया ना बतांदी तो, इब मन्नै तो सारा बेरा पट ज्या है। फोन पे बात होई थी मेरी, अर बोले भी कोन्या थी ढंग से, बोल भी ना लिकड़ै था उसका। तो बेटा, तू ओड़ै चली जागी, तनख्वाह कटेगी अर जाना पड़ेगा। अच्छा है माँ, इसका मतलब नौकरी है सब किमे, माँ बाप कुछ भी कोन्या है, बस नोट नोट चाहिए थामनै। अरे माना हाँ, माँ बाप सब किमे है, फिर तू तो 1 मिनट में सिंगड़ हो ले है। सिंगड़ क्यां की हो ली? बताई तो है तेरे ती, घर नै जा कै आऊँ हूँ। मन्नै सुणी थी ठीक सै, इसी बीमार कोनी वा। तेरी बेबे भी तो सै ओड़ै संभालण खातर बेटी, न्यू तो कोनी भाई एकली ए सै। फिर माँ मेरी भी तो आत्मा करै है, फेट आऊँ एक बारी, हैं? तड़कै नै किमे हो गया तो फिर पाछै भी तो घाल लोगे थाम। तो चल फिर न्यू कर ले, छोरा जाण लाग रह्या सै ना, छेती चल जाओगे, छेती आ जाओगे। के करेगा यो? रहेगा घर नै, सारी हाण घरां ए नी पड़्या रहै। छोरी कै गेल्यां तो बटेऊ होया करै बेटी, एकली जांदी भुंडी लागेगी। किते कोनी भुंडी लागूं माँ, बेरा है मेरी माँ नै अच्छी ढाळा। फिर उसे टाइम नाट जा तेरी माँ नै, अक मैं इसकै गेल ना जा, हैं? तो कोई बात नहीं बेटी। या के बात होई? मैं न्यू कहूँ, तू घणी बार बार मन्नै ना बोले, नहीं तो खड़्या नाश हो जाएगा। मैं चालूंगा तो चालूंगा। मैं कोन्या लेके जा। बेटी, ना न्यू करणा करै, अर ले जा छेती, टेम तै उल्टी आ जाइए। अर देख, तड़कै ए तन्नै ड्यूटी पे भी जाणा सै। ए पर माँ, मैं ना ले जाऊं, दूर की दूर तै लड़ता जागा, दिमाग खराब करे जा है सारी हाणा। इब मन्नै बेरा पाट गया, ठीक है, क्यूं कोनी ले जा माँ, इसका किते ना किते चक्कर सै। हाँ। मुंह संभाल कै बोलिए, ठीक सै ना? और के, अपणे दूसरे खसम नै ले जाएगी, हाँ। क्यां के खसम नै ले जाऊंगी? रोज ड्यूटी पे जाऊं, जब ना मेरे गेल्यां खसम जाता होगा। बकवास करण की जरूरत ना है। कह दूंगा रे, हाँ। हाँ, तोड़ इसका है और कर भी के इसका है? मेरे टुकड़्यां पे पलनी है तू। बेटी, तेरा आदमी सै, न्यू कोनी बोल्या करै। अर छोरा, न्यू के बोलै बहू नै? या ना मानती। जा, काढ ले मोटरसाइकिल अर ले जा। आगे ना जा। के है? चाल फेर रे। चाल फेर रे। कोई ना। करणधारी भुंडा मुंह। अरे टेम तै आ जाइयो, सोणी ढाळ जाइयो, कदे लड़ते जाओ। तो चले तो जाण दे माँ। अच्छा बेटा, चल। आए माँ। हाँ। तन्नै भी या घाल दी। अर थोड़ी बार पहले मैं पूछूं थी, मन्नै तो तू पट दे ही नाटगी, इब तनखा कोनी कटेगी के? इसकी के रीस करै सै? कड़ै ट्यां ट्यां, कड़ै म्यां म्यां, अपणा काम तै काम राख्या कर, फालतू ना चाल्या कर। और जीजा, तू तो पहले तै भी घणो कालो हो गयो, मन्नै ही लागै है। जीजा तो काला होया कि ना होया, मन्नै दिखै जीजे की छोली तेरे पे जरूर पड़गी। तू भी जीजे आली बोली बोलण लागी, कित तै सीख कै आया जीजो? अच्छा, तन्नै भी पे छोड़ी है बोलणी। मन्नै दिखै है फोन पर रोज बात होवै तेरी। अर जी साली जी, के काले की बात है, या तो मैं न्यू कहूँ एसी में बैठै सै, म्हारा तो घर का मीटर भी पड़वा दिया इसने। क्या माँ? और घणी शिकायत ना करया कर। आए माँ, तू बता के ज्ञान सै तेरा? ठीक सूं मैं तो। ठीक के तो ना लागदी मन्नै। पहले तो देखिए के हो गया, जमा माड़ी होंदी आवै है। हाँ, खाण नै ना दिया करै के माँ नै? आए जीजी, तू भी किसी बात करै है, खाण नै तो देवां था माँ नै, फिर माँ नै तो तेरी घणी याद रही जा है ना, तेरे बारे में सोची जा है। माँ जी, इसकी के सोच करनी है तमने? ब्याह दी, थ्या दी, बस इसकी सोच छोड़ दो तम। इब इसकी सोच तो हमने करनी सै। फिर एक बात बताओ, तम न्यू कह थे अक मैं तो घणी बीमार हो रही हूँ, लगते तो कोनी। सोच भी ना करूँ, मेरी छोरी तो कमा कमा के टूट ली, अर तू किमे भी ना करै, बैठ्यो खाण लाग रह्यो। सोच तो होएगी। देखो जी, या तो कर्मां की लड़ाई है। जिस दिन मेरे कर्म अच्छे होंगे, उस दिन मैं नौकरी लाग जाऊंगा। अर के बैठे बैठे खाण की बात करो हो, या तो प्राइवेट नौकरी करै है, कदे लागूंगा ना जी, सरकारी लागूंगा। ये राज्यां भर के ख्वाब है माँ इसके। मेरे हिसाब तै तो लाग लियो बेटा तू नौकरी, तन्नै तो बैठ के खाण की आदत पड़गी। बस, इब नीना तू बासा मुंह के कर रही है? मन्नै बेरा है, तू आड़ै मेरी बेइज्जती करवाण खातर ल्याई है। हाँ। मैं ल्याई हूँ तन्नै? आप चेप होकै आया है तो तन्नै देखण आया था, कदे घर का नाम लेके किते और जांदी हो। देख लिया होगा इबे। बेइज्जती डर लागै फिर। मन्नै तो इसी सुसराड़ भी ना देखी किते। बेरा कोनी सारा घर एक सा हो रहा है। फिर काम कर लिया कर ना तू, हैं? बैठा बैठा बोबा। अरे के हाथ मार है भाई, सही हो रही है, बू जाएगी पालक, सारी माटी इकट्ठी कर दी। बू तो जित जाएगी बाबू, जिस ढंग से माटी में रलेगी। तो मैं न्यू कहूँ सूं, ये रहण दे, हो रही सै या ठीक सै। रहण दे, क्यों पाड़ण लग रहे हो? इसके सारे तो माटी लगाई थी। हाँ भाई, ये चार दाणे गेरने थे खेत में, गेर दे रे। एक बात बताऊं, आड़े तो या जगह पड़ी है न्यूए, उरे तो या हो भी जागी। खेत में बाबू न्यू बता दे, गेहूं बोवांगे, अर गेहूं का सारा को गेहूं आला स्प्रे बनेगा। इब उड़े कुकर बचाऊंगा इस कूणे ने, वो बळ जाएगा। इसमें स्प्रे न्यारा पड़े। तन्ने गेलड़ी बार भी बोई थी, आड़ा पड़ोस में किसे की कढ़ी बना ले, बोले ताऊ, बोले पालक सै। किसने नाटूंगा? बाबू, होए में तो सबका सीर सै, जै अपणा हो रही होगी तो अगले के मुंह तो पड़गी। फिर आप ही ने के आड़े थोड़ी सी बोई सै, अपणा खातर नू लगा लेना है, आप ही ने के पांच चार पट्टे बो दिए। अपणा काम चल रहा था ना? ठीक सै, तू के मानना सै भाई। तो एक बात बताओ। मेरी आंख मीचूं ना 10 बार गेट खुड़केगा, मन्ने उठणा पड़ेगा, नींद खराब होगी। बाबू, बसदे घरां में तो माणस आया ए करैं सैं, उजड़ खाने में कुण आवैगा बता? Our new बताओ, थामे पड़ोसियां खाणा पीणा ध्यान दे रे, अपणे घर में भी झांक लियो। अपणा घर में के हो गया इब? सारा काम ठीक ए तो सै। और भाई छोटी मोटी कहाणी तो हर घर में हो सै भाई। छोटी मोटी बात कोनी बाबू, बड्डी कहाणी बणैगी। के बात होगी? साफ साफ बता दे भाई, के कहणा चाहवै है? चाचा जगदीश मिल्या था कल, उलाहणा दे के गया है। उलाहणा? तो और के, न्यू बोल्या म्हारा वो कोठड़ा कोनी पड़्या घेर के बराबर में। हाँ। बोल्या उड़ै खेलैं ये ताश सारा दिन, अर अपणा आला शौक भी उनकै है। अच्छा रे। न्यू कहै, तेरै बाजी होगी तो 500 रुपये तन्नै देणे, अर उसका वो बादशाह बुदशाह आ गया, को हुकम का ओका आ गया, बेरा नी के के बोल रहा था वो। न्यू बोल्या उन पर भी रुपये लगा रखे थे, तेरे चार बार यू आ गया ना, तो तन्नै मतलब वो देणे पड़ेंगे, 100 रुपये देणे पड़ेंगे। ये बाबू, ये अच्छी बात कोनी होंदी। अच्छी के, इसमें तो ढूंढ उजड़ जाएगा भाई। न्यू कोनी कह्या करैं ताश घर का नाश है, यो भट्ठा बिठावैगा। अर इस नाश करणा में अहम भूमिका माँ की सै, या माणस कोन्या बणै, सत्यानाश करवावैगी सारा ढूंढ का। अर इब देख ले, साळे धोरै कन्नी कोनी बच री, अर वो कन्नी के चक्कर में अपणी सुसराड़ जा बैठ्या कि अंदूनी सासू सर पै हाथ धरै, किमे तो देवैगी 1000-500। हाँ भाई, ये जुआरिया के पैसे उसकी सासू दे दे सै, इसतै काम चल जाएगा। आण दे उसनै, मैं बताऊंगा, कोई बात हुई। करण आला काम तो करया कोनी जांदा, आडी जगह तो गद्दे नी जाए खड़े हो जे, इसतै आच्छा तो बोहड़ी आई ठीक सै, कमा के रुपये घर नै तो लेके आवै है। ले, कस्सी मांगै था, ले आई। Our new कहूँ थी, बाबू, देख ले, माँ नै इतनी दो बात करण लागी इब तो, हद तै घणी। तड़के मन्नै कही, मखा मेरी भी माँ का फोन आ रहा है, मेरी बेबे नै देखण आले आवैं हैं आज। पट दे ही नाटगी, न्यू बोली कोनी जाणा। अर जब मंजू नै पूछी ना, मंजू तै हाँ भर दी, न्यू बोली हाँ जा, जा बेटी, सांझ ती आ जाइए। मन्नै भी न्यू कही थी, माँ मैं सांझ ती आ जाऊंगी, मैं नी जाण दी, वा भेज दी। ए बेटी, तू समझदार है, इस घर नै चला रही सै, या करै सै इन्नै कर लेण दे। एक कदे तो बुद्धि में ठीक ठिकाणा आवेगा इसका, कदे तो सोच बदलेगी इसकी, के सदा इसी रहेगी। हाँ बाबू, मैं एक बात कहणा चाहूँ, मतलब या समझदारी की मर सके सारा सौदा में, हैं? जो आदमी थोड़ी बहुत नू देख ले ऊंच नीच नै, उसे नै दरड़न पै लागे रहे हैं, अर बेशरम अपणे सारे काम करके लिकड़ जाए है। बेटा, या तो सदा तै होंदी आई, नू कोनी कह्या करैं, बस समझदार की मर हो सै, हैं? इस घर में क्यों कड़ाबाजी करां भाई? ओड बड़ी होके डूब रही है या। Our new कहूँ, एकला ना जाइए पाणी देण ती, वे आ लिए, अशोक नै ले जाइए गेल्यां। फिर तू उसनै ले जा भाई, ठीक है। वो किसे रंग लगावैगा बाबू, ओड़ै जूत बाजैगा बिना बात का। चल मैं कहूंगा, कुकर कोनी जागा भाई। जींस की पैंट पहर के ना पाणी कोनी लाग्या करै खेत में, कच्छा पहरणा पड़ेगा। तो कच्छा पहराऊंगा, काम तो करणा पड़ेगा। ओड़ै बड़े ताश बजाओ तनी मैं बताई सै। हाँ तो कह लो ना फिर, चलो। चल, कोई बात हुई कोई। मन्नै क्यों सब की भी तेरे सीम दिया। ले भाई, थोड़ी देर बाबू, तू क्यों दुखी हो रहा है? मैं लगा दूंगा इन्हें बाबू। और रहण दे, लगाए दी, लगाए देगा तू। सुण तो लिया करे। हाँ। न्यू कहूँ, कल पेंशन मिली थी, 1000 रुपये देणे हैं। हाँ, मिली सै। फिर तेरे खातर मिली सै। के हो गया? हैं? तो मैं के तेरी औलाद कोनी? देख के तावळा का सै बाबू, ये करस्सी मैं लगा दूंगा, जो काम सै वा कोनी कहंदा। तो एक बात बता, जिब मैं तेरे फायदे की सोचता हूँ, हाँ, हैं? जिब ये आग में बना दूंगा, हुक्का ही भर दूंगा। अरे के 1000 रुपये की बात सै बाबू? भाई देख, प्यार तै बताऊं तन्नै, इस डोगर तै खाल तारूं, अच्छा कोनी लागेगा। एक बात बता, यो सट्टा लगाणा जरूरी सै के? आच्छी बात कोनी बेटा यो। के बाबू, किसे सट्टा का नाम ले तू? अरे वो बस ये ठा ली रहा हाँ, दो तासां की बाजी मार लिया हाँ। अर न्यू ना सोचिए ना, अक मैं तेरे राख लूंगा, तेरी बोहड़िया नै तनख्वाह मिलेगी, दे दूंगा वे। मन्नै तै तो नू कही थी काल, प्रदीप गेली पाणी लगाया भाई जाके, तू गया? क्यों कोनी गया भाई? मैं नाट गया था उस टाइम में, मेरे को खेत में जाया जा। क्यों, के हो रहा सै? अरे घर नै तू दोनों टाइम चार चार रोट खा सै, अच्छा दूध पी ले सै, वो कितना होगा भाई? फिर घर नै भैंस बंध रही है तो पी लियूं हूँ, और जो घर नै रोटी बनाई तो रोटी खा लियूं हूँ। इसमें एक बात बता, जी घर का माणस होगा तो दूसरा खाण जागा के? फिर घर का आदमी काम भी करया करे तो। काम करण और ये सारे काम मैं करे हैं। हाँ? वो छोरा है खेत में दुखी हो ही जा से करा, और किसे की चिंता कोनी भाई। हाँ, इब तन्नै 1000 रुपये दे दूं, और सांझ 1 रुपया कोनी पाओ गोज में। हैं? क्यों भाई? तन्नै ज्ञान कोन्या, यो घर का नाश सै सट्टा। अरे नू तो बेरा होगा, वो भीम और अर्जुन और महाभारत रामायण कदे देखी होगी, हैं? वो हार गए थे और भूंडड़ी बात उनकी लुगाई सभा में नचा दी थी। फिर? ये ढूंढ नै बेच दिए, हमने बेच दिए। ये म्हारे आली लुगाई नाचेंगे किसे का गए? ये लखन रहे तो नाच पड़ेंगी भाई, और लुगाई लुगाई की हम भी नाचांगे ली। बस रहण दे, बस रुपये मांग लिए, इतना छोह आ गया। छोह तो आवेगा, कमाया करे। कमा। लुगाई का दिन पड़्या सै, हाँ, चूड़ी पहर ले किते शर्म हो तो, मन्ने बेटा कहंदे शर्म आवै सै। पहले ना लुगाई कमाण खातर ही जाया करदी, ठीक सै, लोग कमाया करदे। हाँ। और आज यो के चानस हो रह्या सै, बोले तन्ने तो जी सा आ रह्या सै भाई, या अपणी लुगाई कमा ले सै, न्यू सोचे अपने निफराम। फिर सही है, सवेरे नहा धो के जा है, अपणा ऑफिस में सुथरी ढाली लसन जी करना आ जा है, हैं? फिर तू भी कितने टोह ले ऑफिस है, कम तै कम 600 रुपये मजदूरी की मिले, 700 ही मिल जिया है, मजदूरी भी कर लेगा ना, तो लुगाई की एक बात कोनी सुणनी पड़े। फिर सर पर मन्ना नाचै, ठीक सै, लगवा दे किसे से, मन्ना तो उठा, तू न्यू करता ऐस दे, हाँ। बिहाणी चुप टप चल्या जा, नरे रुक्के मारे सै। क्या खातर चले जा? ठीक है। ठीक है, आड़े तो टिफिन में रोटी घाल के जाऊंगा। तो ले ले तो पैसे, मैं दूंगा तन्ने 1000। डोगे तो मैं पाड़ दूं तेरे पांच चार। मन्ने बेरा है, साला बैठा कोनी, तेरे कन मांग लिया, बस या लेवा न्यू कहा करे, रोंदा जार मरे खबर लिया, वाह हो रही सै। हाँ। मैं खबर ले आऊंगा, आप आली कोन देखे। देख राखी सै, तू आराम तै भी नाट सका था, सिर पर ना जरूरी था। एक आदमी हो सै ना, दूसरा देख के आदमी समझ जाया करे। तू किस्सा नहीं समझदा। भाई, मेरा बाबू भी घर का काम करे है, भैंस भूसा करे सै, भाई कमावे सै, हैं? एक पीसा ना, पीसा देख के दुनिया कमावे सै, न्यू देख ले। सुसरे में खोल्या ना, टाई दो, ठीक सै खोल के ताड़ी दो। मूत पियोगा फिर भैंस का? मेरे कन कोनी हो क्या? मूत पियोगा के? पी लूंगा के मैं, बट्टा। हाँ, सुधर जा, बढ़िया रहेगा ना, मेरे कोई दिक्कत कोन्या। 1000 रुपये दे दे इसने, आग यो बना देगा, होक्का यो भर देगा। अरे गाम में तो नाली है बहुत। धन्यवाद जी आपका। अच्छा, जीजे तो या किते ले जाएगी राजी कोनी मन्ने। सै कौन रही हो? कोई ना कोई इसका साथी पाओगा, ना बेरा है, रांड हांड है, खसम कर दी। अरे राम, आगी मंजू? आगी माँ, आज तो जमा सर में दर्द हो रहा है। अच्छा है। एक घूंट चाय की बनवा दे, के लग गया? रीना ए, ए रीना, छोरा। बताइए, कौन था यो? हैं? यो तेरी माँ का दूसरा जमाई था के? अरे, कौन दे रहा है? हैं? सोच भी लिया कर किमे। माँ, बात सुन ले, सोच राखी सै। न्यू पूछ किसके साथ आई या? किस गेल आई हूँ? क्या कर दिया मैंने ऐसा? हाँ, हांडा खसम बनाती तो उठा। हाँ, खसम बना दिया, हांडूंगी मैं तो। बोल के करेगा? मैंने कुछ नहीं ना। क्या हो रहा है? क्या तो सुधा जूती सिर पर चढ़ रहे है? शर्म आवे तने? बेशरम किते का। हाँ, मैं तो बेशरम हो रहा सूं। ठीक है, बात सुन, या बांधेगी शर्म के झंडे। ठीक, आवा यारां गेल्या बैठ बैठ के। फिर कमा लिया कर, क्या हांडूंगी मैं यारां गेल्या? मैंने कुछ फालतू ना बोला बस, हाँ। मन को नाश हो जाएगा। अरे के झमेला बना रखे हो? बेरा ना, न्यू कहे, के गेला मोटरसाइकिल पाई होगी, न्यू कहे यो यारां गेला हांडै या। फिर लेण जाया कर ना, इतना भी दम ना रखता तू, अक मन्ने ले आओ ड्यूटी पर तै। टेम तै बड़ लिया करे। कोना बड़ूं, अर न्यू आऊंगी मैं तै। फिर के हो गया? हाँ, तू मार, मार तू। ए, डट जा तू, ए। के डट जा, मैं अपना कौन डटदा तेरे तै? अरे, पर नहीं ना। तो लाग रही है कहने। इब सिर तो किसे के फोड़े कोन जांदे बेटी। हो रहा बेटी। भैया की तो किमी बात कोन बेटा। अच्छा। बस, बस निकल गई होगी भाई, हाथ दे दिया, किमी बात कोन, ठीक है। हाँ, रहने दो, थारी इज्जत ना लोग छोड़ छोड़ के जांगे, हैं? बुलार में कोई ना छोड़ के जा। तू के करे फिर करना, कागज चीरे है? फिर मन्ने बेरा किस टाइम बाग लागेगी? इसा इज्जत खाना ना बने, तेरा इसे लागेंगे थप्पड़। अरे इसा इज्जत ते डर लागे ना, काम करया कर आगा आगा। क्यों बाहर भेज्या करे मन्ने, ना जाऊं मैं। काम था ना मैं तेरे तै, काम कर ले रे, काम कर ले रे, मत रे टुकड़िया पर पड़ा है। ये सुना दी ना। इससे का चढ़ रहा था, नौकरी करूंगी, नौकरी करूंगी। हाँ, अच्छा, मन्ने नू ना बेरा था, बेरा जमा पल्ला झाड़ के बैठ जाएगा तू। हो जा चुप है। हो रही हूँ चुप माँ, बतेरी बर्दाश्त कर ली मैंने, इब जमा नहीं करूँ, और ना मन्ने 1 मिनट भी आड़े रहना। के कहण लाग रही है? सही कहूँ मैं। मंजू। रहने दे ना, क्यों गोबर का नाम गुलाब रखा तुमने? देख, इसको मार, इसको मार, मार। इसे का मार, इसे का मार, इसे का मार। सारे मन्ने मार दो। पहले तो सही हो जाएगा। पहले तो छाती का लगा लिया, मराने तो रोऊं था, इन्हें समझा दे, काम कर लेगा, काम कर लेगा। तो मैंने न्यू कोन लाया था, अब तो सिर पे बैठ जिए भाई, उतरण का नाम ए ना लिए। ये देख ले लखन इसके। जामती के टिम उठा दे जो ए। अगर सामने कमाना पड़ा, सही ना चले जा। डट जाओ। एक बार सरपंच आओ घर ने, क्यों अड़ा तमाशा बना रखा है, हो जाओ चुप है। सरपंच पड़ेगा। तू चाल जा भीतर ने। मैं साला का काला चावल का इतने मरूंगा, सट्टे गेर के उरा है, मर ले भीतर ने। बाबू, युवा हो ना, इसने सारी बात बता दियो। इब एक बार तो इस गाल का समाधान हो जाएगा, हट हट के पंचायत नहीं होगी। भाई, सारा समझा दूंगा भाई, इनकी रामायण खत्म हो। ए, खड़ी खड़ी उरे के सुनन ला रही तू? चाय पानी का प्रबंध कर ले किमे। ठीक। ठीक सै, दूध माड़ा चोखा गेर लिए। सही कहे, कदे ना बणा दे न्यूए। न्यूए। या सब्जी और पकड़ा दे। देख राखी सै मन्ने तो। ले जा सब्जी, बणा लो। इसे इसे जाम आ जे, हर जाम जे है जी दे। जामां में कमी काढै है, तो गेर पूले फूकी जागी। अरे या है सभी गंद की जड़। या हो ना किते जोगी, सही काम हो जाए। बाबू, मैं तन्नै कहूँ हूँ, इस आली या जमीन छोड़ देवां, कित्ते बरकत होंदी नी इसमें। मैं तो भाई तन्नै घणे दिन का रोऊं सूं, ये जमीन नै छोड़ दे, छोड़ दे, नूणी लाग री सै, खर्चा पूरा लागै सै, आमदनी किमी कोन्या। तीसरे दिन पाणी भरै सै, खड़े की जमीन न्यू सै वा। बता, ये भी कितना नुकसान होया सै। लेण लाग जा सै। पर वो तो सभे की जमीन हो रही खराब नू तो। तो भाई फिर और देख ले किते टिब्बे पे। बेरा यो के कहवै है, टिकलीबाजी राखै है। बता, मिला वो पाइप तोड़ दिया, वो कोठड़े कुआड़ कोन चढ़वाए। बता, म्हारा के काम बाबू, यो खेत तो इसका, यो लगवाओ कुआड़ उसके। यो तो नू सोचा सब किमी आप ही कर दिया, नू थोड़ी होया करे। खराब होंदी हांड्या करे। बता। ठीक है, जाणै यो कर लेगी, हमने क्यों ना। के हो गया? क्यां तै बाजता सै बाजे की ढाळे? चाय घूंट बणा ले, सर में दर्द हो रहा है। बस आगे पीछे चाय की घूंट बणा ले और किमी दिखाए कोनी। के हो गया? किमी होया होगा? वा तेरी लाडली बहू न्यू कह सै अक मैं तो तलाक लेऊंगी। हाँ? हाँ, मन्नै भी कह दी 21 बार ले। ले। हाँ भाई, न्यू बता तू, ये छोटी छोटी बातां पे थाम तलाकां ती जाओगे, कोर्ट के दरवाजे खटखटाओगे, अच्छी बात नहीं। या छोटी बात सै? अरे आपकी माँ के धोरै जाके ना वा दो के मैं बताऊं के पाड़े सै पड्डे है, बोल्या मन्नै कोन बेरा, तलाक पे साइन मारण आ जाइए। ठाडू ठाडू बात करै सै। तेरी कमी सै सारी या, और तेरे कारण वा गई सै। मेरी बात सुण ले, जे तू काम का हो ना, ते बात उरै तक कोन बधै। मन्नै के कर दिया? तो? और हमने कर दिया। किसने न्यू भी कोनी बेरा, आ किसने करके दिया। हाँ? तेरे कारण आज वा घर नै गई सै। अरे जे बेटा बस काम करण खातर बाहर जा है। ये बाहर का को साधन लेट सेट हो जाए, वो बैठ भी आओ भाई, हैं? अरे देश आओ सै बैठ के ना। फिर? और पता ला जा भाई। वा आई सै न्यारी बैठ के। अड्डा अरे के खा ली उसने वा। तो कोई अड्डा पे छोड़ जा, घर ताईं छोड़ना के मतलब होया? अरे फिर जितना विश्वास नहीं है तो काका तू कमा ले, वा घर ना बैठ जाएगी, फिर वा घर तै बाहर जाएगी तो फिर भी हम तेरे साथी। क्यों घालस फिर बाहर उसने? इतना भरोसा कोन तो। सही कहे। मेरी बात सुण ले भाई, जे मर्द घरां बैठा अर जनानी बाहर कमाण जाए ना, तो सारी झाल ओटणी पड़ेंगी और उसकी सुणनी पड़ेंगी। तेरे कारण बेटा मन्नै भी कुहाणी पड़ रही सै। बाजा जवाई का देख, तन्नै बिगाड़ राख्या सै यो। तेरी मेर के ले ली तो जमा चौतरा हो गया, बैठ गया। इन्हें कितना समझा ले, इसका तो एक दिमाग मारी सै, चार के 10 बण ज्या, 10 के 100 बण ज्या, 1000 के 5000 बण ज्या, इस तै दूसरा काम में कोनी सै ना। फिर सै को करना कुछ मैं। इस तरह पाया करे। बस ले, मुंह लटका के बैठ गया। न्यू कोनी कहंदा के हाँ भाई, बाबू थाम ए ठीक कहो सो। मैं भाई छोड़ दूंगा इस खेल ने, दिमाग में नहीं आओगी इसका। टूरे फोड़ के हाथ में दे दूं, आग तो घणी उठे सै मेरे। बढ़िया सही सै, ठीक है। तू घर तै बाहर लिकड़ जा, और हाथ पायां के लूंजा तू ने। के कमी है? दमड़ दमड़ कमाओगा, और फिर नाल धन तनखा ले आओगा, और या घर ना बैठ के ना अपना रोटी पोओगी, तने खुआओगी। ठीक है भाई, तू गलती तो मेरी है। अरे मेरी कमाण की उम्र लिकड़न लाग रही है, और फिर भी तू वा बात ठीक कहा करती, अक तू मेरे टुकड़ियां पड़े है। सारा ही तो गुदड़ा मन्ने उस पे लाद दिया था। न्यू कहा करें, दूध वाली की तो लात भी खानी पड़ेगी। वो क्या ना बेरा। इब वा महीने वाले दिन कमाओ ना, तो उसका देख, म्हारे ऊपर कोई चारा नहीं चलता बाबू। देख, हम नहीं ओटां एक मिनट भी, लेकिन तन्ने तो प्यारे ओटनी पड़ेगी, क्योंकि उसकी तनख्वाह तू खा है। भाई, मैं हाथ जोड़ के कहूँ, बस तू उसने ना तलाक की टाल करवा के किसी टाल भी करने लिया, मैं उसको नौकरी भी ना कराऊंगा। मैं कर लूंगा किते भाई, 10-15 हजार की नौकरी मिल जाएगी, मैं कमा लूंगा। और मैं ये ऐल बैल सारे खेल ख्याल, मैं ना जा किते भी। भाई, वो तो भी इसकी भी जाण की जरूरत कोनी, जाके ना और पायां में पड़ जा, न्यू कह मैं लागूंगा नौकरी, तू बैठिए घर ने। माँ, जिद मैं तन्ने कहण लाग रहा हूँ बाबू, जिद कहण लाग रहा हूँ ना, तो तम इस बात का समाधान कर सको। मेरी बात सुन, मैं अपने आप बात कर लूंगा, और गदड़ नहीं होके तैयार, और उस बहू ने लिया, ठीक सै? भाई, मान तो जाएंगे ना? अरे मानने पड़े आऊंगा, किते नहीं तेरी थाने में पर्ची कटवान दे, फिर तेरे भी कुकरे कुकरे अक्कल लागे। ना, अक्कल तो भाई बढ़िया लाग गई। जिद उसने न्यू कह दी ना, अगर रुपये भी लागेंगे और तन्ने देने पड़ेंगे, नहीं तो फिर पुलिस वाले ठावेंगे, तो वह तो सब गए, इस तरह से तो मैं कमा के खा लूंगा। जा खड़े हो ले, जा लिया। मैं भी तन्ने खेत में काम करा दिया करूंगा। बात इस वाली सी तो तारण ये कर दे बंद, और जाके जो काम कही है ना वो कर ले। उठ ले इबे, आरता करा। जाऊं बाबू। अरे तो तैयार तो होए रहा है, के लहंगा चुन्नी पहर के जागा इबे? तो मोटरसाइकिल की चाबी तो ले आऊं मैं। जा, लिया, तू ना लिकड़े इस घर तै। बेरा नी इस कमरे में के गो बह री सै। चोखा भाई, समझ में आएगी, किसे ढाल दिखा। मैं उठोला ने संभालू सूं। छां बांध दी उसने, घाम आ गया होगा। पाणी भी प्याणा सै।